घर में सिर्फ पंखा कूलर ही चलथे और ओकर बाद 5-5, 6-6 हजार बिल आ कहाँ से जाथे? 4 साल सरकार होए नहीं है बीजेपी के, लेकिन चार बार, पांच बार बिजली बिल के रेट ला बढ़ा चुके हे सरकार हा। पहिली बिजली बिल हा 1000 रुपया तक आत रहिस हे, वो सीधा बढ़ के 3000 रुपया हो गे। यानी कि हमर जेब में सीधा सीधा सरकार ह डांका डालत हे। सोलर पैनल ला हर कोई आदमी, हर आदमी कैसे लगा पाही? हर आदमी के फाइनेंस भी नहीं हो सके। तो ये बात ला 10,000 भी बिजली बिल आवत हे बहुत ज्यादा। 10,000 भी आवत हे बहुत घर, 20,000 तक भी आए हे। तो अभी कौन कमाथे घर में? बेटा एक झन कमाथे, कतका कमाथे? अउ 10 झन खाथन। अच्छा। हमर बात ला यहाँ नहीं सुने जाही तो हम आगे दुर्ग कलेक्ट्रेट में जा करके फिर एक बार ज्ञापन सौंपेंगे। जैसे 1400 आए हे। 1400 आए हे, हाँ। जो कि ज्यादा है, अपन घर के हिसाब से ज्यादा है। हाँ, एक कमाने वाला 1400 बिल आए, आने वाला समय में फिर ज्यादा आही। हम चाहत हन कि ये बीजेपी सरकार, यानी जोहार छत्तीसगढ़ पार्टी आज जो समस्या लेके आए हे, वो समस्या के निराकरण बहुत जल्द ही कर दे। हर महिला सहत हे नशा के मार ला। बहुत ज्यादा, हर घर में परेशान है नशा से। तो मैं एक खबर भी बनाए रहे हूँ कि जहाँ देखो वहाँ शराब है और शराब है तो घर परिवार बर्बाद है। नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ में दारी जो है, पिछले एक साल में एक के बाद एक ऐसे विषय है जेमे छत्तीसगढ़ के जनता ह परेशान है और सिर्फ ओकर मन के पास में रोए के अलावा, परेशान होए के अलावा या अपन काम बूता ला छोड़ के समस्या ला लेके कोई ऑफिस में जाए के अलावा अउ कोई काम अब नहीं बच गए है। चाहे वो नकटी गांव के इतना बड़ा मामला हो या फिर लगातार पिछले एक साल से जो बिजली बिल के मामला चलत हे, वो मामला ला लेके जनता ह परेशान हो और विशेष करके महिला मन ह, काबर कि घर के पूरा काम काज जो है वो एक महिला संभालथे और अगर बिजली बिल के ऐसे फटकार ओकर मन के घर में एक पर्ची के रूप में आही, 3-3, 4-4, 5-5, 10-10 हजार तक के एक महीना के बिल आही, तो ए मन ह लइका मन ला पढ़ाही या फिर घर ला चलाही या फिर सिर्फ बिजली बिल ला पटा के घर में चुपचाप बैठी। और ऐसे ही विषय जो है वो निकल के एक बार फिर दुर्ग जिला के जो छावनी थाना क्षेत्र में छावनी आथे, वहाँ के मामला है। बिजली बिल ला लेके हर एक घर के व्यक्ति मन ह परेशान है और आप मन तस्वीर में देख सकते हो, एमन जो है आज छावनी बिजली ऑफिस में आकर अपन बात ला रखे बर पहुँचे है। जोहार छत्तीसगढ़ पार्टी भी यहाँ पर है और सबसे बड़े तकलीफ की बात ये हरे कि घर में सिर्फ पंखा कूलर ही चलथे और ओकर बाद 5-5, 6-6 हजार बिल आ कहाँ से जाथे, ये सबसे बड़ा सवाल है। तो बात करबो कि पूरा विषय का है। रवि जी हमारे साथ में है, पदाधिकारी है जोहार छत्तीसगढ़ पार्टी के। आज आप जम्मो मन यहाँ पहुँचे हो और ये समस्या आज के नहीं है, पिछले 2 साल, 1.5 साल से ये चलत आत हे, काबर एकर निवारण नहीं हो पात हे? बहुत दुख के बात है भैया कि छत्तीसगढ़ ऐसे राज्य है, यहाँ कोयला के, पानी के, कोई चीज़ के कमी नहीं है। बिजली भरपूर यहाँ पूरा भारत देश में यहाँ से सप्लाई होथे। लेकिन जब यहाँ छत्तीसगढ़ के बात आथे, छत्तीसगढ़ वासी मन के बात आथे, तो यहाँ एमन ला दूसर प्रदेश में तो कम रेट में बिजली भेजाए जाथे, लेकिन यहाँ के मन ला दिनों दिन, दिनों दिन बढ़ाए जात हे। 4 साल सरकार होए नहीं है बीजेपी के, लेकिन चार बार, पांच बार बिजली बिल के रेट ला बढ़ा चुके हे सरकार हा। पता नहीं करना का चाहत हे। आज देख लो, लोगन मन ह यहाँ 10,000, 15,000 कमाने वाला है, लेकिन ओकर घर 4,000, 5,000 बिजली बिल आही, तो ओ मन ह कैसे अपन घर के गुजारा करही? अउ ये सरकार जबरदस्ती सोलर पैनल ला थोपे के कोशिश करत हे। सोलर पैनल ला हर कोई आदमी, हर आदमी कैसे लगा पाही? हर आदमी के फाइनेंस भी नहीं हो सके। आम आदमी उतना लाख, 2 लाख रुपया कहाँ से लाही? तो ये बात सोचे के, पूरा वार्ड में समस्या है, पूरा छत्तीसगढ़ में समस्या है बिजली के। हर घर को 4,000, 5,000, 10,000, 20,000, ऐसे भी लोगन मन आए हैं बिजली बिल ला अपन लेके, अपन इतना इतना ज़्यादा बिजली बिल आवत है इसे करके। वही समस्या ला लेके हमन ह ज्ञापन दे बर आए हन बिजली विभाग में कि कम से कम लोगन अधिकारी गायब है अउ? अभी आए हन तो अधिकारी हा बताइस ए जगह दो चार झन मन रिहिस त पहिली से आयस, पहिली 10-15 मिनट पहिली अधिकारी हा चल दिस। अभी आ हन त कोई बोलत हे आही इसे करके, त वेट करत हन हमन हा। शांतिपूर्ण से आ हन ए जगह, अपन परेशानी ला अपन ज्ञापन दे बर आ हन, ज्ञापन के माध्यम से कि अपन घर घर के परेशानी ला, आम आदमी के परेशानी ला समझव, ऐसे करके आज तो शांतिपूर्ण से आ हन। लेकिन अगर एमे निवारण नहीं करही त उग्र करबो, एकर जवाबदार बिजली विभाग रही। ठीक है, एकर अलावा जो ये समस्या है वो सिर्फ छावनी के है, दुर्ग जिला के है कि पूरे छत्तीसगढ़ के जनता यही चीज़ से परेशान है? अब ये समस्या जो है पूरे छत्तीसगढ़ के समस्या हरे, काबर कि अभी सरकार जो आगे जुलाई से जो बिजली के बिल ला बढ़ाए बर जो घोषणा करे हे, तो ये समस्या तो पूरा छत्तीसगढ़ के हरे, ये सिर्फ भिलाई के समस्या नहीं हरे। तो जोहार छत्तीसगढ़ पार्टी आज एकर विरोध करत हे अउ एकर लिए हम बिजली ऑफिस छावनी में एकर ज्ञापन दे बर आए हन। और अगर हमर बात ला यहाँ नहीं सुने जाही तो हम आगे दुर्ग कलेक्ट्रेट में जा करके फिर एक बार ज्ञापन सौंपेंगे। जैसे पिछले बार जोहार छत्तीसगढ़ पार्टी और क्रांति सेना के संयुक्त तत्वाधान में हमन पहली एक बार अउ आंदोलन कर चुके हन और कलेक्ट्रेट में हमन जा करके ज्ञापन दे चुके हन। वैसे ही अगर सरकार यहाँ से हमर मन के कोई सुनवाई नहीं करही तो हमन फिर से दुर्ग जा करके वहाँ आंदोलन करेंगे, वहाँ धरना प्रदर्शन करेंगे और अपन बात ला कलेक्ट्रेट में पहुँचाबो, सरकार के पास पहुँचाबो। और हम चाहत हन कि ये बीजेपी सरकार, यानी जोहार छत्तीसगढ़ पार्टी आज जो समस्या लेके आए हे, वो समस्या के निराकरण बहुत जल्द ही कर दे। ऐसे ही उम्मीद और आशा के साथ आज हमन ह यहाँ पे ज्ञापन दे बर बिजली ऑफिस, छावनी के बिजली ऑफिस में हमन पहुँचे हन। अब आप देखत हो हमर छत्तीसगढ़ के, मतलब, ये तो कम आए हे आज, सब ड्यूटी करने वाले सब हमर भाई बहन मन ड्यूटी चले जाथे। फिर भी 150-200 की संख्या है। हाँ, फिर भी इतना संख्या में आज यहाँ पे लोग पहुँचे हे। और आज भी बिजली के बिल ह बहुत ज़्यादा आवत हे हर घर में, तो ओकर भी हमन ह शिकायत लेकर के आज यहाँ पर पहुँचे हन। और आने वाले जुलाई से जो बिजली के बिल बढ़ने वाला है, ओकर विरोध करे बर हमन आज छावनी में उपस्थित होए हन। बाकी युवा के ऊपर ज़्यादा प्रेशर बन जाथे, जब घर में अगर 5-5, 10-10 हजार बिल आही, तो युवा के ऊपर प्रेशर कैसे बनथे कि ज़्यादा कमाए बर पड़ही, तनख्वाह उतना मिलत नहीं है मार्केट में, ओकर बाद ये प्रेशर ला कैसे संभाली युवा मन ह? सीजी भास्कर के देखइया मन ला जोहार छत्तीसगढ़। युवा मन ह ऐसे परेशान हे। देखो, सरकार ह बोलथे स्मार्ट मीटर, ये बात ला समझे के जरूरत हे कि स्मार्ट काखर बर हे। ये मीटर स्मार्ट तो लगिस हे, लेकिन ये सरकारे मन बर स्मार्ट होगे मीटर ह। काबर कि जेन ये पैसा के जेन प्रेशर हे, वो सीधा आम जनता के जेब में, युवा मन के जेब में पड़त हे। पहली बिजली बिल ह 1000 रुपया तक आत रहिस हे, वो सीधा बढ़ के 3000 रुपया होगे। यानी कि हमर जेब में सीधा सीधा सरकार ह डांका डालत हे। ये बात ला समझे के जरूरत हे। यदि आज हमन नहीं समझबो अउ अपन घर ले बाहिर आके बुता ला नहीं करबो, त सरकार ला अइसे लगत हे कि एमन ला कोई फर्क नहीं पड़त हे। आज बिजली बिल 3000 होगे 1000 ले, हो सकथे कल के डेट में 5000 ले 10,000 कर दे। त ये बात ला 10,000 भी बिजली बिल आवत हे बहुत जगह। 10,000 भी आवत हे बहुत घर, 20,000 तक भी आए हे। लेकिन आम जनता कैसे करही? सरकार यदि अइसने मनमानी करत रही, तब तो नहीं चलने वाला। तेकर सेती जोहार छत्तीसगढ़ पार्टी अपन तेवर में आज शांतिपूर्ण तरीका से यहाँ छावनी में, छावनी के बिजली ऑफिस में शांतिपूर्ण तरीका से प्रदर्शन करत हे। यदि ये बात ला ऊपर तक नहीं ले जाही, त एखर ले बड़े भी उग्र आंदोलन होही, जेखर जवाबदार खुद शासन अउ प्रशासन होही। ठीक है, बाकी अपन देख सकते हो कि पूरा महिला सियान मन भी यहाँ पहुँचे हे अपन अपन समस्या ला लेके। काबर आए हो? बिजली बिल के समस्या में। कतना बिजली बिल आवत हे? 3000 आए हे। 3000 आए हे? हाँ। तो अभी कौन कमाथे घर में? बेटा एक झन कमाथे, वो कतका कमाही? अउ 10 झन खाथन। अच्छा। ओमे 5000 बिजली बिल भी पटाथो? हाँ। कतना हे बिजली बिल? बिजली बिल? 3000 आए हे बोलिस। हाँ, अभी 3000 आए हे। समस्या हे? का समस्या हे बेटा, ये देख, एक झन कमाए, 10 झन खाने वाला। चार, पाँच, छः झन पढ़त हे लइका मन। ये डोकरी हव, दू झन बहू बेटा, अउ का? चार झन ओमन हे। बिल ला लाए हस? ला हूँ। दिखा। ये बिजली बिल हे, आप मन देख सकथो कि 3-3 हजार से शुरुआत होवत हे अब के बिजली बिल ह। पहली का होत रहिस हे, 300, 350, ज़्यादा ज़्यादा 800-900 में बिजली बिल खत्म हो जात रहिस हे। और ये देखो, नेट अमाउंट 3220 रुपया आए हे सियान के घर में। तो पटा दे हो कि अब कैसे, पटाए बर तो पड़ही? का हन बेटा? कैसे करूँ? वो महीना के पटा दे रहे। ये मई के है ना? हाँ। ठीक है। हाँ, बाकी का समस्या चलत हे बिजली बिल के? वही सब परेशानी है, परेशान है सब बिजली बिल के नाम से। का बच्चा मन ला पालन पोषण करेंगे, का हम बिजली बिल पटाएंगे? बहुत बढ़ा के ले ही बिजली बिल, आगे भी बढ़ जाही तो कैसे करेंगे? बस यही समस्या है, वही समस्या लेके आए। तो घर में कमाने वाला कौन कौन है? एक है, एक ही बच्चा है कमाने वाला। हाँ। ओकर बाद में कितना है आपके यहाँ बिजली बिल? हमारे यहाँ 1400 आए है। 1400 आए है, जो कि ज़्यादा है, अपन घर के हिसाब से ज़्यादा है। हाँ, एक कमाने वाला, 1400 बिल आए, और आने वाला समय में फिर ज़्यादा आही, तो कैसे करही? काला खाबो, काला बचाबो, ऐसा हो जाही, है ना? हाँ। ठीक है। बाकी जब ऐसे बिजली बिल आवत है, तो एकर ले पहिली अउ कभी ऐसे बढ़े रहिस हे बिजली बिल ह? नहीं, नहीं। अभी बढ़े है? हाँ। हाँ। अभी बढ़े है। घर में कितना समस्या होवत है? अब पीने खाने वाले आदमी होए, समस्या तो है भैया। उतने हमारे पर बहुत है। घर में? हाँ। पीने खाने वाला है? हाँ। बहुत परेशान करत होही? हाँ, पी के एकदम परेशानी रहिथन, अपने कमाथे, अपने खाथे, तैसे कस होला। बिजली बिल वगैरह ला पटाथे कि नहीं पटाए? नहीं पटाए हो, हम भी मन पटाथन, काय करबो? हाँ। थोड़ा थोड़ा जमा करके रखत जात हो वही ला। हाँ, हाँ। यहू अलग समस्या है भाई छत्तीसगढ़ में। हर घर में जहाँ देखो, मैं एक खबर भी बनाए रहे हूँ कि जहाँ देखो वहाँ शराब है और शराब है तो घर परिवार बर्बाद है। का बोलना चाहो दीदी, ये जो समस्या, इतना महिला मन यहाँ पहुँचे हैं बिजली ऑफिस में, काम छोड़ के अगर महिला निकले है घर से तो समस्या तो बड़े होही, ये बात तो सत्य है। का बोलना चाहो? जोहार छत्तीसगढ़। जोहार। मोर नाम रूपकला श्रीवास है। समस्या तो बहुत विकट है मोर भाई, और समस्या ही समस्या है हमेशा, और समस्या से जूझते ही। अभी ये बिजली नशा के मार तो चलते रहिस हे। नशा से हर महिला सहत हे नशा के मार ला। बहुत ज़्यादा, हर घर में परेशान है नशा से, है ना। फोकट में चावल सरकार देत हन करके दुनिया भर के हमर मन ऊपर, सबके ऊपर थोपत जात हे। महतारी बंधन की योजना के नाम पे नशा ला ते थोपत हस, है ना। 1000 रुपये ते महतारी बंधन योजना देवत हस और 5000 रुपया के ते बिजली बिल भेज के सब देखत हव, आप देख सकत हव कि सब पीड़ित मन कैसे आके यहाँ पे बैठे हुए हैं। तो ये सरकार के दोगला नीति है, ठीक नहीं लगत है भाई। और नशा में हर घर ला डुबावत है, है ना। ऐसे समय आने वाला है, ऐसे लगथे कि अब बिल के, मीटर के जगह में हमन ला घर घर कंडील के व्यवस्था करे लगे, ऐसे लगत है। पहले गांव में हमन जैसे चलात रहे, हाँ, वैसी करे ल पड़ही, ऐसे लगत है एकर मन के ये सब देखते हुए। हैं, आदमी हा अपन घर 10,000 में जैसे कंपनी में काम करइया इंसान है, एक परिवार हा, 10,000, 12,000 के ओखर आवक है और वो 5,000, 4,000, 2,000 के भी बिजली बिल अगर पटात है तो अपन लइका के भरण पोषण कैसे करी, अपन लइका के स्कूल शिक्षा ला भी तो आप जानत हो कि शिक्षा भी महंगा हो गए है ना। गवर्नमेंट स्कूल के नाम पे वहाँ पे भी पैसा लेवत है लइका मन से, पुस्तक कापी दुनिया भर के। तो कैसे टाइप के अपन घर गृहस्थी ला चलाए, ये सरकार से हमन सवाल है। और हमन यही सब समस्या लेके पूरा वार्डवासी आए, छावनी के वार्डवासी पूरा आए अपन बिजली के समस्या ला लेके। ये समस्या हर जगह है मोर भाई। स्मार्ट मीटर के नाम पे ये शासन प्रशासन हमर मन ऊपर ये बहुत बड़े हे ला थोप के रखे है, है ना। तो ये सब ठीक नहीं लगत, त हमन हा यहाँ पे ज्ञापन सौंपे बर आए हन और देखत हमन शांतिपूर्वक ज्ञापन सौंपबो, हमन कोई उग्र करे के जरूरत नहीं है, हमन शांतिपूर्वक देबो। और ये बिल्कुल कम होना चाहिए, स्मार्ट मीटर नहीं होना चाहिए, बिजली बिल कम होना चाहिए। देख के ओमन ला करना चाहिए, मजदूर मन ला काबर ऐसे परेशान करे के कोशिश करत भाई। अभी आप जाके देखो, ये समस्या जब से वो नवा मीटर लगत हे तब से होवत हे? तब से समस्या होत हे। पहली तो 150, 200 ऐसे टाइप के, एक पॉइंट में तो 85 रुपये तक के आवे, और जो मीटर रहे ओमा 200, ज़्यादा से ज़्यादा 500, 1000 रुपये तक ला सहे आदमी है। अब ये तो बहुत ज़्यादा भारी भरकम बिजली बिल के समस्या भाई, तो कैसे टाइप के समस्या ला मतलब इंसान पूरा कर सके। जोहार छत्तीसगढ़। तो आपन सुन सकते हो, ये जो समस्या है वो एक घर दो घर के नहीं है, हर घर के है। और पूरा पब्लिक मन ला आप मन देख सकते हो जो आज अपन समस्या ला लेके यहाँ पर पहुँचे हैं। और ये समस्या आज के नहीं है, काफ़ी लंबे समय से ये समस्या चलत आत हे। और आज ये ऊपर में आप मन देख सकते हो छावनी की ये बिजली ऑफिस है, जहाँ अधिकारी या जो भी जिम्मेदार है, जो ज्ञापन ले बर जिम्मेदार है, समस्या सुने बर जिम्मेदार है, वो अभी तक यहाँ पर मौजूद नहीं होए हैं, कोई बात ला सुने बर मौजूद नहीं होए हैं। तो फिर ये समस्या के समाधान कैसे होही? ये पूरा विषय में एक के बाद एक खबर आप मन ला लगातार सीजी भास्कर चैनल में देखे बर मिलत रही। और ये पूरा विषय ला लेकर बिजली बिल जो बढ़त जात हे, ओला लेकर आप मन का बोलना चाहू, कमेंट करके ज़रूर बताहू। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।